ठीक कहले बारे गीत संगीत के तृतीय चरण के पांचवा ताल में हमके प्रवेश कर चुकल बानी। बहुत ही सुंदर गीत संगीत कथा कहानी निर्गुण भी एगो सुने के मिलल है। अब हम ये ताल में परमा बाबा पर गीत सुनाए। मिथिलेश भी हमारे बगल में बैठल बनी तो यहाँ के सब बताए कौन दिन रहे का डेट रहे सब रोगा पर मन पार ले आई। सावरिया रे सावरिया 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 मिथिलेश भैया बैठल बानी मुखिया प्रत्याशी भी बानी। ताज के गौनई के तनिको जवाब ने के सुदामा भैया केहू के द्वार पर प्रोग्राम होके श्राद्ध होके बारात होके कुछ होके हमनी के वहां पहुंच जाइए आ इतना साफ सुथरा गौनई हो जाए ऐसा ना हो सकल आत्मा का शांति ना मिले दिले जे हमनी के। लेकिन आज पहिलका दिन ऐसा बा हमरा खुद मन में भइल कि ना भाई हमनी के तो सही बदनाम बनी जा के अजीत हलचल अरविंद सिंह अभियंता कमलबास कुंवर मुकेश लोथा ई लोग आई तो गौनई में बाउर बोलिए दे तो हमनी के भइल कि ना आज ऐसन गीत संगीत सुनावे के बा जे लोग ना सुनल हो के लोग सुने त कह के भाई कनी के का हो गइल बा आज कुछ बाउर बोलते नहीं खनसन हम लोग बैटरी चार्ज करके तमे हमनी के कोनो खूबी नहीं के एमे रौरा सबके खूबी बा कैसन मलिकार लो मिलल बा ऐसन श्रोता मिलल बा रे ना तो दूसरा जगह रही जितना साफ सुथरा गौनी है जा 12 बजे लोग खलिया दले रे के चलो हो ई जमावत नहीं खसन इज्जत ही हो गई बड़ा सही जमावत नहीं खसन इज्जत पे रोटी खाता रह सही यूट्यूब वाला लोग मने मने हमने के बाउरे गाड़िए देत होइल मेमोरी खाली कोई कह रहल ढेर भइल वाला लोग इज्जती बनत लो दूधू को बैटरी ले गए आज ना होई चलो तू लो निमन चढ़ा सकल त चढ़ावन निमन गीत संगीत निमन सुना दे जा आज एगो रिकॉर्डे होई कजीत थल चला मुकेश लोथा रात भर ये वो शब्द बाउर ने खन बोलले 22 नवंबर 2024 के बाद था दिन शुक्रवार संतोषी माई के दिन है वो दिन बाबा मर रहनी ना तो ढोलक बजाओ तेरे टोपी पहन के उनका बाबा सी दयाल रहले जाए कि शनिचर के मर गई
आज जब ले सुंदरपुर से 7 गोला से ना उठल तब ले उनका काम क्रिया ना भइल। कोठा पर रहत रहला 2 ताला पर ऊपर सीधेल भाई मर रहे शुक्रवार ओ बाबा के 5 लड़का बेगन भैया, सुदामा भैया, मधुसूदन भैया, मिथिलेश भैया आ कृष्णा भैया। तो कृष्णा भैया का हम ना देखने सुतल बनी बाहर बनी। अच्छा 5 लड़का बैठल बालो अपना बाबूजी के याद करता लो कि बाबूजी। बहिनों लोग बन बहिन लोग 4 जनी बन लो का नाम है मिथिलेश भैया। बहिन लोग के ममता, सविता, सीता, गीता केने बालो सामने बालो कि ना। ममता दीदी, सविता दीदी केने बालो, सीता गीता दीदी केने बालो। तने हाथ उठा दो हम देख ले। हम ममता दीदी और ये 3 जनी बेरा ले बुलाओ ये बेरा ले। अरे चारों दीदी हाथ कम से कम उठाता से पैसा नहीं खाने मांगा हाथ उठा दो लो। तो खाली ममता दीदी बढ़िया जाए तो बोला दो तो नहीं। अब बाबा पर गीत होता बेटिए लो ना रहे पाहुनो लोग आइल होई नो। सुदामा भैया पाहुन लो चल गइल बा लो आइले नहीं खेलो। अच्छा दीदी आइल बा लो। 5 भाई आ 4 बहन बैठ के अपने बाबूजी के याद करता लो। 5 भाई के नाम पर मिथिलेश भैया हमारा जो मुखिया प्रत्याशी भी बानी गीत अभी शुरू करे के पहले ही पुरस्कार दिले कि यारे अखिया से बीसा अरे ना रे कहता 4 बहिन लोग कहता अरे दुलम भइले बाबूजी के अब दुलारवा। दुलम भइले बाबूजी के अब दुलारवा। आज के गौनई के सुदामा भैया बुझी रिकॉर्डे हो गए ना तो सरवा अवतर सब ब्याज पैसों ले तरह से चकोरते के खातो बारे से आ उनके द्वार पर गारे गारी करके उनके जग बिगाड़ के चल जाते। हमनी के तो खैर कुल मतलब हमनी का तस्लीलता से कोसों दूर बन जाएगा। बहुत साफ एकदम दूरी बना ले बनी जाए। विश्वास नहीं तो YouTube देख ले। विश्वास नहीं के तो YouTube खोल ली सब है। प्रतिष्ठा वाला हो जाए। एक शब्द अगर हम कहीं YouTube में बाउर बोलल दिखाई दे दी चाहिए दे देस तन के दोनों आदमी कुत्ता हमनी के कुत्ता का बच्चा अगर दोनों आदमी कहीं बाउर बोलत लौक जाई जाए YouTube में फिर छोड़ देला त दोनों आदमी कुत्ता एकदम। अरे अखियां सब बिसरे ना आई
सुदामा भैया के चेला न भाई कहाँ घर है का गिरिटी गिरिटी अरे हे गिरिटी बगल है गिरी जी बनी सही में गिरी जी बनी ए सारे गोड़ लगनी है तारे गिरी जी के ये रहना गिरी जी के तई रहना गिरी जी लेकिन गोड़ लगनी है सरौ तारे का अखियां से बिसरे ना अखियां से बिसरे ना एको पहाड़वा एको पहाड़वा अरे दुलम भइले बाबूजी ने अब दुलारावा दुलम भइले बाबूजी के अब दुलारावा होना मिथिलेश भैया के मित्र बानी हमारा रामजी राय भैया पुरस्कार दिले बानी परमत चाचा के नाम पर पुरस्कार दिले बानी हाँ हम जानते नाचता रह तहार बाबू मुँह तो हिया बुझाई कि का होला बाबू के मुँह मर गए कहतर कि मर गए ये बोल तोरे चलते मुँह लो अब बताइए ऐसा लड़का बारे 5 भाई हो बारे एको को शुद्ध नहीं के होता है वो तो जाए रौरा सब ऐसा आदमी बाकी झेलता वो मालिक बाबू कहता कि वो मालिक बा रगड़ ड्राइवर है कौ भाई हो तो 5 भाई बाप बाप आ ऐसने ऐसने बार लोग 5 जना तब तलवाने में मिला दिल को लोग खानदान तब तक खानदान मुझे कि अब आ हमारा बिगन भैया सुदामा भैया मधुसूदन भैया मिथिलेश भैया कहता लो कि बाबूजी हमके वो दिन मन पड़ता जौना घरी हमके 5 भाई छोट छोट रही अमरी धराई के रोहिया चलावो भौजी लोग यही जे बनो भौजी लोग बा केने बल एजा केहू नहीं खे त रिमझिम के ले जाए रिमझिम जा घर से कुछ लेके आओ जा बाबा मिथिलेश भैया रिमझिम के घर ले जाए वही चीरा खाली हो गई भौजाई लोग के हाथ तक कुछ दिवा के ले आई धोआ धोआ अरे तो ते कहाँ जाता रे जाता सेफ्टी में पागल गई जा घर से घूम ले रिमझिम कपड़ा लता रुपया पैसा सब बिटोर ले जा धोआ धोआ चूरा दही खा लिया का कहता है सुन लो बलिया बचला के बाद बोले बने ना आ तरह बुझा गई लेकर के कम कहता रहता
ए भाई अरे ला। आप से इज्जत से कालर में हाथ लगा के इज्जत से मारे के ना मारे के मारे के नहीं के कालर में हाथ लगा हाथ मत छोड़िए सब ना ना लयदार लइका बा मत ए भैया छोड़ दी कुछ हो गइल गाड़ी के अरे एकरा बाद हम हुरका बजाए तू नची हम भर पेट नची है जब ले तार गाने ना फट जाओ नचते रह और मोरी धाराई ए दीदी ए दीदी कुछ हमरा के दे दो कुछ जाकर रिमझिम के भी दे दे हेलो और मोरी धाराई के रहिया चलावल कोती पे खेलावल बाबूजी रोवत बहन सन के मंच पर ना चढ़ के ऐसा ही दे दो नमो का सुदामा भैया मिनता आ यहाँ के सबिता दीदी बारी अरीता गीता रीता नो सीता तो तीने जाने नो एक जाने कहाँ बारी आ तू तो बहन के लड़की न लगू ना तू मत दो पैसा तारा हाथ के पैसा हमरा ना पचे अब ना भगनी कहाँ ते पैसा अभी लो भाई बात लो बहिना न भाई अच्छा मिथिलेश भैया के आ 100 रुपया देकर जाता रही माने भैया देता रहे 500 आ भौजी देता रही 100 ये नहीं के सो भौजी के 1000 दे गिरी जी ठीक बात अब गिरी जी गिरी जी के गाड़ी के होश बा हाँ तो दिल्ली है ना भौजी रहिया चलावल गोदी में खेलावल बाबूजी रोवत माना अरे तोहरा बिना सुना अरे लागे ये बाबूजी भैया के नाम का है शिवरतन पासवान जी बानी आप परमा बाबा के नाम पर पुरस्कार दिल बनी कहीं ना कहीं सने है बा रौरा बिना सुने लगे रौरा बिना सुने लगे घरवा दुआरवा ए घरवा दुआरवा तूफान भैया पुरस्कार दिल बरे नारायण जी बना कर रखो अरे दुलम भइले बाबूजी के अब दुलारा दुलम भइले बाबूजी के अब दुलारा
सुदामा रोवे मधुसूदन मिथिलेश हो कृष्णा का छोड़ बाबूजी गइल कवना देश आरे बीगन सुदामा रोवे मधुसूदन मिथिलेश हो कृष्णा का छोड़ बाबूजी गइल कवना देश अरे कहेली सविता सीता या रीता कहेली सीता कैसे कहे सविता कैसे आई बनई हरावा आई बनई हरावा अरे दुल्हा भइल बाबूजी ने अब दुल्हा दुल्हा भइल बाबूजी के अब दुल्हा एगो हुरका बजा दी तनी गिरी जी नाच देस तनी निमन से